नमस्कार, जय जोहार, मैं गुलशन देवांगन और आप देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। संगवारी हो, जैसे कि आप मन अभी एक पिछले वीडियो में देखे, इंदुवती जी के रोड एक्सीडेंट में, इन्फ्लुएंसर इंदुवती के रोड एक्सीडेंट में डेथ हो गए, देहांत हो गए, निधन हो गए। और ऐसे ही एक और कलाकार, एक बड़े कलाकार छत्तीसगढ़ में, जिन ह रवि दीवान जी के नाम से जाने जाथे। रवि दीवान जी फाइटर रहिस हे, एक ऐसे फाइटर रहिस हे जो लगभग छत्तीसगढ़ के लगभग 50 से 60 फिल्मों में काम कर चुके हैं। और आप ला बता दूं कि फाइटर के जो जीवन रहिथे, फाइटर जब कोई फिल्म में जब काम करथे तो वो अपन आप ला जोखिम में डाल के काम करथे। जब क्लाइमेक्स के पारी आथे, जब फाइटर फाइट करथे, तब वो फिल्म के जो है सीन ह पूरा होथे, क्लाइमेक्स पूरा होथे, यानी एक जान डालथे। और सबसे महत्वपूर्ण बात कि फाइटर अपन आप ला, जान ला जोखिम में डाल के यह काम ला करथे और आप ला मनोरंजन देथे। ऐसे फाइटर रवि दीवान जी के रोड एक्सीडेंट में बागबाहरा में जब पिक्चर देख के आत रहिस हे तब तो रोड एक्सीडेंट में ओकर देहांत हो गए, निधन हो गए। मृत आत्मा ला मोर सीजी नेटवर्क परिवार की तरफ से शांति प्रदान करे, भगवान से विनती है। और एक चीज है, सब्बो यूट्यूबर्स भाई मन ला और जतेक मीडिया वाला मन ला एक चीज बताना चाहूँ कि आप जैसे इंदुवती जी के नाम से वीडियो डालत हो, लोग ला अवेयर करत हो, वैसे ही रवि दीवान जी के नाम से भी आप अपन तरफ से वीडियो डाल सकत हो। कोई एमा बाउंडेशन नहीं है, पर एक का है कि वो भी एक फिल्म इंडस्ट्री के एक बड़े हिस्सा रहिस हे, 50-60 फिल्म देना और छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ला अपन आप ला एक महत्वपूर्ण बात है। तो मैं यही कहना चाहूँ, ये वीडियो ला आप शेयर करो और ऐसे बड़े कलाकार हमर छत्तीसगढ़ में और भी हवे, जिन ला आए के मौका देना चाहिए। तब तक लिए बने रहो सीजी नेटवर्क के साथ। भगवान से विनती है, रवि दीवान की आत्मा ला शांति प्रदान करे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।